राजनांदगांव के कोहका गांव म हत्या के मामला म पांच आरोपी मन ल पुलिस ह करिस हवे गिरफ्तार। एसपी मोहित गर्ग ह दीन हवे जानकारी। राजनांदगांव पुलिस ह कोहका गांव में पाछू दिन म होए एक हत्या के मामला में पांच आरोपी मन ल गिरफ्तार करे में सफलता हासिल करे हे। ये संबंध में पुलिस अधीक्षक मोहित गर्ग ह बताइन कि मुखबिर के सूचना के आधार पर और कोहका गांव के स्थानीय लोगन मन से मिले जानकारी के आधार म ये पांचों आरोपी मन ल गिरफ्तार करे गिस हे। एमा से चार आरोपी मन टुमड़ीबोड़ के रहइया हे, वहीं एक दूसर आरोपी ह धमधा के निवासी बताए गे हे। तुमड़ीबोड़ चौकी का एक बड़ा अज्ञात शव का मामला हम लोगों के पास आया था। 26/3/2024 में एक अज्ञात शव ग्राम कोहका अंधियारी पाट की पहाड़ी के नीचे जंगल में गड़ा मिला था, जिसको गांव के लोगों ने देखा और उसके बाद तुरंत पुलिस को सूचना दी। घटना के तुरंत बाद पुलिस इस जांच में लगी और उसकी जो फोटो वीडियोग्राफी करा के नज़दीकी गांव क्षेत्रों में संपर्क किया और सब जगह फोटो को वायरल किया। उसके बाद उसकी शिनाख्त डोमेश्वर साहू पिता रामलखन साहू के नाम से हुई है। ढाबा का निवासी था, 35 वर्ष का था। इसकी शिनाख्ती के बाद तुरंत इसकी जांच में पुलिस जुट गई और सभी तरह के एविडेंस, चाहे वो टेक्निकल एविडेंस हो, चाहे वो ह्यूमन इंट हो। इससे पहले भी एक मामले में, जो मोहारा का मामला था, उसमें ह्यूमन इंट का काफ़ी अच्छा उपयोग किया गया था। उसी तर्ज पे तुमड़ीबोड़ के इस मामले में भी ह्यूमन इंट का बहुत अच्छा प्रयोग और सहयोग हुआ और इसके बाद इसमें पांच लोगों को पकड़ने में पुलिस को सफलता मिली, जिसमें धर्मू ठाकुर, युगल ठाकुर और रितेश श्रीवास ये मुख्य आरोपी थे घटना के, जिन्होंने मिलके शराब के नशे में विवाद होने पर 31/1/2024 को, 31 जनवरी की रात को उसकी हत्या की। हत्या करके शव को पास के पहाड़ी नाले में छुपाया, उसके ऊपर पत्ते वगैरह डाले और उसके साथ में धनंजय कुमार साहू और समीर कुमार, ये दो लोगों को भी पुलिस ने पकड़ा है। इसमें भी सफलता मिली है। ये दोनों लोग साक्ष्य छुपाने में इनकी मदद किए थे। इन सभी को आज विधिवत न्यायिक रिमांड पर भेजा जा रहा है। एमन मन पूछताछ के दौरान हत्या के आरोप ला कबूल करिन हे और यहू बताइन हे कि हत्या के बाद लाश ला गांव के खाली भांटा जमीन में ले जाकर के गड्ढा खोद के दफना दे गे रहिस हे। ओखर ऊपर झाड़ी पत्ता ढक के लाश ला छुपाए के कोशिश भी करे गे रहिस हे। फिलहाल पांचों आरोपी मन ला गिरफ्तार करके न्यायिक रिमांड म जेल भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।